सब लोग भाई बोलेला कि धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो और विश्व का कल्याण हो। एमे कई आदमी बा कि विश्व के कल्याण के बात सोचता। आज के जो समय बा धर्म की जय हो, बात सही बा। अधर्म का नाश हो, ये भी सही बा। प्राणियों में सद्भावना हो, प्राणी केकरा के कहल जाला? मनुष्य के। तो मनुष्य में कई गो सद्भावना बा। का भाई भाई के बेईमानी, भाई भाई के कत्ल, भाई भाई से दुश्मनी, भाई भाई के बंटवारा, का ई प्राणी ना है, ई सद्भावना है? एक आदमी दूसरे आदमी के ईर्ष्या करना, ई सद्भावना है? एक आदमी दूसरे आदमी के हमेशा खाता है अपन आ सोच करता दूसरा के फेर में रहता, का उ सद्भावना हो? सद्भावना का बा ई रउआ लोग कमेंट में ज़रूर बताएं। आ ना तो देख लें, हई फूल के लेके, ई फूल रउआ लोग देखता नहीं नु, ये फूल के लेके 11 दिन यदि जाप कर दी, वो मंत्र हम रउआ लोग के बताएम, उनकर काल नियर आ जाई, उनकर विनाश एकदम निश्चित बा। ई जरूर बात कमेंट में रउआ लिखेम कि सद्भावना का हो, ई पूरे जनता बताई कि सद्भावना केकरा के कहल जाला, सद्भावना का होला, धर्म का हो। कमेंट बॉक्स में ज़रूर वह सभी लिख के भेजम। नमस्कार।